जोहार संगवारी हो। आज मैं ह मोर भाई के, भाई मतलब मैं ह मोर देवर ल ना, मैं भाई ही बोलथों, ओकर इंटरव्यू लेत हूँ। आज हमर यहाँ मतलब हमर घर पूरा डीजे सेटअप हावे, तो हमर यहाँ भाई ह बताही कि का का हे तेला। आदि कहाँ रे भाई, आदि है? क्या भाई? ये है? अरे बाप रे, मैं नहीं उठा सकों, कर गरू है। ये तो स्टील पहिया हरे है। अच्छा। एकदम वजन है और वोल्टेज है ना, हाँ। बढ़ाथे और कम करथे। अच्छा। और यहाँ दे कहाँ रे भाई, यहाँ दे पेटी असन दिखत हे। ये सब मास्टर हरे, ये विश्व मास्टर हरे समझ। अच्छा। ये 50-50 किलो के हरे। एक कट्ठा ना? हाँ। अरे बाप रे। ठीक है। हाँ, हाँ, हाँ। और जनरेटर देखे? हाँ। हाँ, ये जनरेटर। अच्छा। जनरेटर है, अभी बारात जात हन ना, मान लो। हाँ, हाँ, हाँ। चौथिया पुरखाना है, कहीं करना है, तो ये बाप रे, पिकअप में हमन हा सेटअप ला करथन। तो ये पिकअप खुद के है भाई? हाँ। हाँ, और ये है हमर पोस्टर, दिखा भाई, देख, शिवम डीजे, वो सब है, ठीक है? हाँ, हाँ। हाँ। वहाँ दे भाई, पूरा चमन पोंगा है, बाप रे। अतना छरे कि अउ है भाई? हाँ, अब्बड़ अकन है। अब्बड़ अकन है ना? हाँ, ये। अच्छा। हाँ, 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 हाँ। अउ हावे अंदर में ना? हाँ। संगवारी हो, ए हरे हमर घर ए दे। ये दे पूरा रखा है सामान ए दे। पूरा बेस हरे, ये मन हा, ये मन हा, हाँ। ये सिंगल बेस हरे, ये मन हा, हाँ, हाँ। और ये मन टॉप है। हाँ। ठीक है, अभी कौन है जानते? हाँ। ये ऑपरेटर। हाँ, ये दिखा भाई। हाँ, ये 6000 में जाथे 2 दिन बर। ना बेटा? त संगवारी हो, पूरा डीजे सेटअप के ला ना, पूरा हर चीज ला ना, मोर यहाँ भाई ह संभालथे, यानी कि मोर देवर संभालथे पूरा। हाँ, और आप मन ला शादी, सट्ठी, चाहे कोई भी सगाई वगैरह, शादी वगैरह, कोई भी चीज में आप मन ला जरूरत पड़ही, त आप मन तो जानते हो कि मैं कौन हरों तेला, तो आप मन मोर से संपर्क करें। हाँ, नंबर वंबर ला घलो लिख ले। हाँ। चला, आ जा। ये दे? हाँ। ये ले। हाँ। खींच ले। हाँ। बना ले भाई। हाँ। हाँ, शिवम डीजे टेंट हाउस। ये नंबर घलो नीचे में दिखत हे। हाँ। ठीक है? हाँ, ये हरे भाई, पोंगा बजा करे है। ये हरे, का कहते हैं? बूस्टर। ठीक है? एकरे से ही चलथे का भाई सब ह? हाँ, पोंगा में। अच्छा। अब ये हा क्रॉस ओवर हरे, ये मिक्सर हरे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ, ये सब वो हो गए। तो अभी पूरा मतलब काम हो गया, तब निकालत हो? हाँ, हाँ, अब खेती किसानी के दिन आथे। हाँ, हाँ। ओकर बाद अब करबो ऐसे टाइप के। कि कैसे भी अब अउ सीजन होही ना, तब अउ कर देबो। हाँ। ऐसे टाइप के है। हाँ। ना? तो संगवारी हो, संपर्क करहू मोर यहाँ भाई, यानी कि मोर देवर से, जब भी जरूरत पड़ही तब।